खरसिया विधानसभा पुसौर क्षेत्र में हमर राज पार्टी के प्रत्याशी के सजगता में महिला कार्यकर्ता मन घलव गांव-गांव में चुनावी मुहिम के बिगुल ला जनसंपर्क घलव लेकर के हमर राज पार्टी के खरसिया प्रत्याशी भवानी सिंह सिदार के पक्ष में बाल्टी छाप में गांव-गांव में जाकर के महिला टीम कार्यकर्ता मन चुनावी रण में अपन प्रत्याशी ला प्रचंड बहुमत के साथ में बाल्टी छाप में जिताए बर जन-जन तक भेंट मुलाकात संपर्क ल घलो करत हवय, जहां हमर राज पार्टी के आदिवासी सरकार बनाए भरपूर प्रयास में अग्रणी बने हवय, जहां भवानी सिंह सिदार ला खरसिया विधायक बनाए बर गांव डहर में भ्रमण करत हवय। मांगे बर निकले हे, तो आप मन कितना गांव के अभी संपर्क में गे हे और मतदाता मन के बीच में जा जा कर का जन आधार मिलत हे, ओकर बारे में बतावा। हमन ला जतकी जगह में जात हन, सब में समर्थन मिलत हे हमन ला। हाँ। बाल्टी छाप में। हाँ। सब तो देबो कहाथे वोट। हाँ। तो अभी आप मन कितना गांव के माने संपर्क में गे हे, जनसंपर्क में? दो ठो गांव का है ना। अभी तो शुरू, अभी दो ठी गांव होइस हे हमर। तो का जनता मन के बीच में जात हे, कोई मुद्दा समस्या ला कछु जनता मन का बतावत हे आप मन ला? हाँ, ओमन सब बतात हे कि हमर गांव के नाली वाली ला ठीक करवा दिहा, पानी के कमी होथे, वो सब ला पूरा करिहा बोलत। हाँ, तो अभी जो विश्वास बने हे हमर राज पार्टी के, ओकर बारे में बताओ कि आप मन ला कितना बहुमत माने से यहाँ वोट मिल सकत हे आसपास विधानसभा में। तो बताओ कि आप मन जो जनसंपर्क करत हे खरसिया विधानसभा क्षेत्र में, तो का खातिर बर जनसंपर्क अभियान में निकले हे और जनता मन के का प्रतिसाद मिलत हे, बतावा। हमन चुनाव बर किंदरत हन। हाँ। और जा जा के घर में कहत हन कि दीदी बहिनी मन ला, हाँ। हमन ला वोट दिहो बाल्टी छाप में। हाँ। और एक घा ये हमर राज पार्टी है, नया पार्टी है। हाँ। और हमर छाप हर बाल्टी छाप है। हाँ, हाँ। तो बाल्टी छाप में हाँ। एक घा बटन दबाकर भारी बहुमत से विजयी बनावा करके हाँ। एक घा हमन प्रयास करत हन। हाँ। और जरूर ओमन ला हाथ पाँव जोड़ के कहत हन कि दीदी एक घा हाँ। जरूर ये बाल्टी छाप ला जितावा। हाँ। हमर भवानी सिंह ला हाँ। एक घा विधायक बनावा करके कहत हन। तो अभी मन आप मन कितना गांव के दौरा करे हे, बतावा। हमन अभी 15 से 20 हो गए। तो कितना महिला के समूह में आप मन गांव गांव ला जात हव? हमन अब 25, कोई दिन 20, कोनो दिन 25, 30 ऐसे हो जाथन। 15 से चालू। तो आगामी कहाँ कहाँ गांव ला आज के भ्रमण करिहा, बताओ तो। आज हमन यहाँ तेतला हो गए। हाँ। और सुपा। हाँ। और भंडार, रेबार। और हाँ, रेबार। आप मन के परिचय। तो ये बता कि आप मन जो कि महिला समिति, महिला टीम मन आज खरसिया विधानसभा में क्षेत्र में घूमत हे, तो बतावा कि का खातिर हे, तेकर बर बतावा। चुनाव खातिर। हाँ, तो कौन सा पार्टी से आप मन माने ये रखत हे और यहाँ घूमत हे, बतावा। हमर राज पार्टी। हाँ, तो ओकर प्रत्याशी कौन हे? भवानी सिंह। का छाप ले लेकर के आप मन बाल्टी छाप। तो जनता मन के बीच में कैसे करके वोट मांगत हे, बतावा तो। हमर राज पार्टी ला वोट दिहो बाल्टी छाप में। हाँ, तो जनता मन आप मन ल कुछ समस्या के ये के बतावत हे का? हाँ, हाँ, समस्या। का का कहत हे गांव गांव में? नाली बनाए बर कहत हे। हाँ। पानी के व्यवस्था। हाँ। तालाब वालाब में पचड़ी वचड़ी बनाना हे। मंदिर वंदिर, ये सब। हाँ, समस्या ल बतात हे। समस्या। तो ठीक।